हूँ, खमा, आपरी कृपा है दाता। यूं है कि आज कांई बात ठावोला? आज राजा बिकमादित शनि बाबे री बात ठावां दाता। यूं? हवे सा, बारी शनिवार। हाँ, शनि भगवान सब रे माथे मेहरबानी राखे। जो हुकम। एड़ी कोई बात को कि सब जिका हुणनिया है कि नी? जो हुकम। यां रे माथे शनि देव मेहरबान हो जाए, फतेह कर दे सब काम। बा, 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 सही बात है दाता। तो उज्जैन नगरी रे मांय राजा बिकमादित कैड़ा होया? होया सा। के दीत जण्यो जननी सुत को चंचल रूप भयो अंत भारी, ने सोम द्रुत शील को सागर मंगल रूप भयो अंत भारी। भारी होयो सा। बुध जण्यो बुद्धिवान सो होगो, गुरुवार जण्यो सबको हितकारी, शुक्र जण्यो सुत चोरी करेगो और शनिवार जण्यो बहुत दुखियारी। दुखियारी है सा। तो हात ही बार रो निर्णय अलग-अलग है। है सा। अब राजा बिकमादित रो भलीपड़ो जलम होयो है। होयो सा। अब आपरे उज्जैन नगरी माथे राज करे। ठीक सा। तो केवे के उण टेम रे मांय राजा बिकमादित कने 14 विद्या ही। ही सा। तो 14 विद्या कही के राग रसायन नृत्य गत नट वादी बेदरंग तुरी चढ़ण ब्याकर पढ़ण जाणत ज्योतिष अंग अर्जन बाणत हाकियो चोरी अर ब्रह्म ज्ञान जल तिरण धीरज धरण बायक बचन शुद्ध बोलणो, ए 14 विद्या निध्या। ही सा। तो राजा बिकमादित कने 14 विद्या प्रदान होतो हो। हाँ सा। अब नव देवां रे आपस में झोड़ो पड़ गयो। ओ। सरलोक रे मांय। कांई होयो सा? हवे सा, नव देवां रे झोड़ो पड़्यो, नव देव केवे सा आपणे मांय मोटो कुण है? ओ, आप बताओ। हवे सा, तो देवता रे कने गया तो देवता वांरो न्याव कियो कोनी। हाँ, नी बैठे सा। हवे सा, म्हूं मोटो छोटो रो डेरो म्हूं बैठे कोनी। हाँ। अब सब देवता कने फेर वां मन में विचार कियो के मृतलोक रे मांय उज्जैन नगरी रे मांय राजा बिकमादित है, 14 विद्या पास है, आपणो न्याव करे तो राजा बिकमादित कर सके, दूजो कोई करनियो है कोई नी है सा, विक्रमादित्य कने चालो। हालो सा, अब नवी देवता राजा बिकमादित कने आया। आया सा। अब राजा बिकमादित घणा राजी होया। आओ भाई, होरल हो, मंगल, बुध, बृहस्पति, शुक्र, शनि, राहु न केतु। आओ सा। आज हागड़ो काम कियो के ए दाता, आपरे कने आ गया। हाँ सा, नव गिरह आया है आज। हवे दाता, तो कह्यो के मोड़ू कने मिजाज अधपति आवे की बज बिकम हंदी बार के सूप सुत सकरो घणो। अब जा हेठा बैठा और राजा बिकमादित कह्यो, देवता थारो आवणो कीकर होयो? हाँ, आप बताओ, मन तो मारे बात खुल गा। म्हे आपरे कने आशा करन आया, आशा अकी अमर धन निर्धन केम जियंत, गोरी पींडा मोलवे बो मिर्गो मार चरंत। चरंत। ए दाता, म्हे नव देवां रे मां कुण मोटो है म्हारे मां, बा बात म्हाने बताओ जण होई। हाँ, म्हारे के दिमाग में सेट होयोड़ो है, फटोफट बताओ आप तो। हवे दाता, अब राजा बिकमादित के भाई थे हो देव मिनख, हूँ मानखो। हाँ। ओ न्याव म्हारे कनूं मत कराओ। हाँ। आपरे कोई देवता कनूं कराओ। ए देवता, म्हारो देवता तो कोई करे कोनी, आप करो जण होई और म्हे आशा करन आ गया। हाँ, देवता कने जान आया हूँ पर थारे कने। हवे सा, अब देवता म्हारो न्याव नी करे। नी करे सा। वे तो खुद ही मोटा है। हवे सा, ओ न्याव थे करो जण होई। तो राजा बिकमादित घणी बात बताई, पण वांरी ये लागी कोई नी लागी सा। जण राजा बिकमादित कह्यो, ठहरो भाई, यूं करो, आप हेठा बिराजो, मने थारे मांय मोटो बृहस्पति देवता दीहे। हाँ। अरे भाई, तो बृहस्पति मोटो कीकर है? हाँ। ए दाता, इने गाय री तो सवारी है, इने घी रो धूप होवे, रोटी बीजी चढ़े तो गवां री चढ़े, और लागे तो औरत ने लागे दाता। हाँ। मने नव देवां रे मां बृहस्पति देव मोटो दीहे। दीहे सा। अबे आठूं ही देव ऊभा होय और पुग चपड़ी करन के भाई हालो, बृहस्पति देव म्हारे मांय मोटो और म्हे बृहस्पति देवता ने बैठा ने आपणो जाजम ढाण देवां और बैठे ने लोटो भर पाणी झलावां और म्हे आठूं ही देव आंरे सेवा रे मांय ऊभा रवां। हाँ, हाजरी लगावां यांरी। हवे दाता, अब आ बातां बंद कर, अब पाछा नवी देवता के भई म्हारे मां छोटो कुण है वो बताओ जण होई। हाँ, मोटो तो बता दियो, छोटो ही बताओ। हवे सा, छोटो बताओ। जणा राजा बिकमादित कह्यो, दाता छोटो रो मने मत पूछो। हाँ। ओ थारे कोई बीजे कनूं न्याव कराओ। हाँ। नहीं दाता, जको मोटो बतायो वो छोटो बतावणो पड़ी। हाँ, करियो तो बस दो ही काम करो। हवे दाता, तो बे घणा दौड़ा आया जणा बस राजा बिकमादित कह्यो, छोटो मने शनि बाबो दीहे। हाँ, ठींगणा है यूं। हवे सा, मने सबसे छोटा शनि बाबो दीहे। अबे आठूं ही देवता बोल्या, भाई शनि बाबो छोटा कई कारण, इणरो म्हारे कोई बात रो कारण बताओ। कारण बताओ। ए दाता, बैठे के लोह रे माथे और सवारी है पाडे री, बकरे री सवारी है और धूप होवे तो तेल रो धूप होया करे। हाँ। पण कारणूं मने शनि बाबो छोटा दीहे। हाँ, सही बात। अबे आठूं ही देवता कहे, भाई शनि बाबा थे म्हारे सेवा में रहिजो और हेंगूं छोटा थे हो और हाँ। थे म्हारे जको सेवा है चाकरी आ थे करो जण होई। यूं बाकी सब री थे करो। हवे सा, आ बात कह के शनि बाबा ने आगी री। हाँ। अब शनि बाबा री आई उण टाइम कह्यो, राजा बिकमादित म्हारे हामी जागजो। अब राजा बिकमादित हामी जागते ही 7.5 परी पनौती दीवी। ओहो। राजा बिकमादित ने शनि बाबे 7.5 परी पनौती दे। अब नवी देवता आपरे रामा सामा करन रवाना होय। लो सा, विक्रमादित्य गिरे भारी होई। अब गिरे एड़ी लागी तो शनि बाबे करी कृपा, जको राजा विक्रमादित्य ने कोरी उल्टी बात ही दीहे। और हकरी बात कोई दी ही नहीं। दिमाग फेर दियो। अबे सा दिमाग एड़ो फेरो, दिनू के सभा, 2000 आदमी री सभा जोड़ी। और राजा प्रकांति उण सभा रे में आय दो शब्द कह्या, तो बे दो शब्द करणूं राजा प्रकांति ते नौकर बाणी मन में विचार कियो, हमें आप तो नौकरी पूरी होगी, हाँ। हमें आपणे घेरे फैसले में हाल जा। अबे तो कोरी उल्टा ही उल्टा शब्द कह्या। हाँ सा। मिनख आपरे सब हथियार तो मतोमती गया परा। और नौकर चाकर बाणी कह्यो, दाता म्हारो हिसाब करो। हाँ, नक्की करो साहब। अबे दाता, तो हकरो घर में गाबो रहण दियो नी, माचो रहण दियो नी, गुदड़ रहण दियो, बो ही सब बारे फेंका दियो। ए लो। अब यां करते करते केवे के 2 बरस बीत गया। हाँ सा। अब 2 बरस बीत्या तो राजा प्रकांति रे पाछे शनि बाबे दृष्टि दीवी। हाँ सा, हाडी हाती लागी। अब हाडी हात री लागी। हाँ सा। अब 2 बरस दृष्टि देन मन में विचार कियो, राजा प्रकांति अजे आपरे किले बैठा रोटी होरी खावे। तो यां करो अने कठी आगे बारे भेजो। यूं। अबे दाता, तो उण नगरी रे मां एक सुतार होतो, राजा रे जको रथ घड़ियो है नी। हाँ सा। उण केड़ो होतो होतार, और उण होतार री शनि बाबे मनोरी फोरी। हाँ। तो मनोरी फोरी, एक उन खटोले री घड़ाई। आज ज्यों हवाई जहाज ऊपर कीकर चले अदर। ओहो। ज्यां उड़न खटोली उण कारीगर को शनि बाबे कराई हो। हाँ सा, उड़न खटोलो कराई। अबे तो कारीगर केड़ो के कर से पकड़ियो बांसलो तूटो कृष्ण मुरार, रथ घड़ियो राधा तणो बो जुद्ध पायो, सुतार सुजावत सलिया नर बीसोतर न्यात में। मोपत सुत पोता मुद्या चैन घर अवतार, डंको अड़ंदा देश में थारो, अंग्रेजां लगा आग बेमाता, थू बावड़ी बड़ज थारो कान, थे राजा रो सेठ कियो, कियो मज पुने रे भाई। माय करियो सा। तो सुतार करावे भले मिंदर चाव करे, हरि नेम चिणावे न माय मिले विश्वकर्मा जी री मूरत दर्शन को हरि देखन आवे, साधु संत आरामी पावत नाम लिया कल्याण होवे। कल्याण होवे सा, एड़ी मूर्ति बणी। उण होतार आपरो मनोरी शनि बाबे फोरी, आ बेड़ू कण जी में जची के उड़न खटोली कर दां, तो आपणे राजा प्रकांति ने भेंट करां, जो आपणे बे दई तो कोई आपणे पया हगेड़ा। ओ, मिल जी कोई बढ़िया। अबे उण कारीगर आपरे कोई हकरा पाटिया लावे, उड़न खटोली ऊपर पंखो बीजो लगाए, हाँ। और उड़न खटोली 2 घंटा रे मां ठाय दीवी। ओहो। अब आप हुतो जो हिणाती मेल दीवी, सुबह 4 बजे उठ्या। हाँ सा। अब 4 बजे उठते उड़न खटोली ले परा देख किले। ओ, विक्रमादित्य दरबार में पूग गया। अबे सा दरबार रे किले गया, आपरे चौकरे में जान बैठा। 1 घंटो बैठ रहे जिते 5 बजे री बगत हुई और राजा प्रकांति तो उठ्या, उठ परा कुलड़ो दांत करण वास्ते लोटो लेने आया भिंडी रे माथे। अच्छा। तो उण टाइम रे राजा प्रकांति एक तो पिजामो पहरने, बरियान पहरने और पुगे उबाणा कुलड़ो करे, उण टाइम माथे नजर पड़ी। आओ कारीगर, आज थे बेगा आया। हाँ। ए दाता, आपरे वास्ते एक भेंट ले लायो उड़न खटोलड़ी। हाँ। अरे कड़ी कारीगरा, आ फट लोटो तो हेठो मेल दियो भिंडी माथे, आप दम दम दे कारीगरा रे कने। हाँ सा, आया सा। अबे अब पहरने तो पुगी रिया नी, खमीज पहरने नी। पजामो पहरियोड़ो। अबे सा खाली पजामो ने एक बरियान पहरने। हाँ सा, गरी। तो कारीगर रो मोल बीजो के दाता, जको आप थे दवो जको हागेड़ा। हाँ। तो इनी हूँ तो ट्राई कर दूँ, कड़ी दौड़े कड़ी नी दौड़े। हाँ, पहली एक बार टेस्ट करो। आप बैठ, ऊबा जी उण गाड़ी रे मांय बैठ गया। हाँ। अब बा गाड़ी रवाने हुई। अब तो रवाने करनियो शनि बाबू ही होता। हाँ। ज्यां बे पुग भेळा किया ज्यों गाड़ी बा खाती तेज चले। ज्यां पुग भेळा कराई ज्यां गाड़ी खाती तेज चले। अब घंटे रे मांय गई परी कम से कम हजारों कोस। अब आपणे भारतूं बारे एक तामावती नगरी शहर है। ऐसा। आ तामावती नगरी शहर रे कने मोटो पहाड़ है, पहाड़ रे माथे गाड़ी की 12 बजे री बगत होगी। ओहो। आपरा हो गया पुग काया। आ मन में विचार कियो, मरां तो मैं जीभी झाल ही, पण पुग पादरा तो करना पड़ी। करना पड़ी। आप पुग पादरा किया के उतर गई है। अब गाड़ी भाकर माथे उतरी, राजा प्रकांति विचार कियो। हाँ सा। आपणे कळा लाद गई। हाँ। आपां कळा पूछी कोनी कारीगर ने। हाँ। ज्यां पुग भेळा करा ज्यां तो गाड़ी पे खाती और पुग पादरा किया के गाड़ी उतर गई है। हमें आपणे यां करो, पैसा बीजा कर लां, गाड़ी रो मुंडो पाछो आपणे दे हमी फोरां, तो हमारे पाछा गांव हाल जा। हाँ। अब राजा प्रकांति गाड़ी में तो हेठा उतर पाछो मुंडो अठी फोर परो और दो पांवडा आगे जार पेशाब करने बैठा और लारे शनि बाबो गाड़ी ले गया है। ओहो। अब राजा प्रकांति पेशाब करने पाछा झांक्या तो को गाड़ी न को बात। ए लो। तो भली दाता मोटा मिनख कोन, भली छोटो, दुख जड़ी कोई चीज है कोई नहीं। ऐसा कट रोई में जान। अबे दाता भाकर रे माय और मुंडो ताप खाय गयो। गयो सा, संकट भारी होयो। अरे दाता, केने केवां कुण संभले दिल अपणे री बात, गूंगे बन सपनो भयो, हे राजा समझ समझ पछताय। पछताय। दिन पलटी पलटी दिशान पलटी हाथ कबाण, चंद कहे प्रतिराज ने वो दिन पलट्यो चवाण। चवाण। हमें हगड़ी हुई। तड़ वाड़े तूटी तकाबो गुण सीले ऊंट सीलण वाळो तसम तो वो जाय बस्यो बैकुंठ। बैकुंठ। हे भगवान, थारी कुदरत निराली है। अबे शनि बाबा तो गाड़ी ले गया, राजा प्रकांति उठी हागी टोड़ बैठ गया। हाँ, के हम कई करो। अब कम से कम 10-15 मिनट बैठ रह्या। हाँ, विचार करे सा। विचार की अब कर के सकां। अठे जे कोई पूछी भाई थे कुण हो तो राजा विक्रमादित्य कहो तो ये बात लगे कोई नहीं लगे। भाई राजा विक्रमादित्य हाथे फौज होवे, पलटन होवे, लेण देण सब होवे नी। हाँ, नगरी दूजी ने वठे राजा रो के रुबाब ही नी। अबे सा, आप 10 मिनट यार मन में विचार करियो के रहणो मजपूत तणो मन में दुख दीन तणो दरसावणो ना, बेणो कुर बाट भळे मार्ग ने हरीश हेत हटावणो ना। अब भगवान करी जा वही अब इन नगरी में हालो दाणी। हाँ, सही बात है। भाकरूं हेटा ढळे। हाँ, भगवान माथे विश्वास राख ने ढळिया। आप कम से कम 2 घंटा लगा दाता। ओहो, भाकरूं ढळिया जको। सही बात। भाकर आप डिगो तो। हाँ, तांबावती नगरी आगो घणा। दाता। अब तांबावती नगरी रे मांय गया। अब विचार कियो कोई आपणे पाणी पाई दे तो आपणे भली बात है। हाँ, घणी देर हुई। पाणी पावे के हर दुकान रे माथे 5-10, 5-10 गिराईक ऊभा, बे को निपटे तो पाणी कदे पावे? ओ, भीड़ो पड़े जो। हमेशा भीड़ो पड़े। यां करते करते चार पिंगा माथे गया, एक हीराचंद सेठ गादी माथे बैठो, गुमास्ता रो बच्चो राखो, आपणे को 10-15 बर रो। हाँ। ओ वो गल्ले रे माथे, हेठ बैठो गादी माथे, विचार के ओ हेठ फिरी दिए, तो आपणे पाणी पाई परो। ठीक सा। आप दे राजा विक्रमादित्य जी हीराचंद सेठ कने जा रामा सामा किया। करिया सा। तो आधो भाग दाता उणियारो होया करे। हाँ। अब हीराचंद सेठ विचार कियो, आदमी तो कोई घराणे का पण ओळखीजा कोई नी। हाँ। अब हीराचंद सेठ ऊभा होय और रामा सामा किया। हाँ, सही बात, तेज दिखे से चेहरा माथे। तो कयो दाता, तारा की ओर से चंद्र छिपे नी है, सूरज छिपे नी है, बादल छाया। छाया। अरे रिण आयो और रजपूत छिपे नी, तो दाता छिपे नी, घर मंगत आया। आया। चंचो नारी का नैण छिपे नी, परी छिपे नी है, पूठ दिखाया। दिखाया। के जोगी का भेख अलेख करो, पर वो कर्म छिपे नी, भभूत लगाया। लगाया। कई अटवाड़ी बाणे या कई हळदी बेचे हाट, डंको पन्नजी देश में थारे सब सोने रा भाट। हाँ सा। अब सेठ साहब रामा सामा किया और हेटा पूछो, दाता हेटा बिराजो। के हेटा पाणी पीणो? के पाणी आपने घणी पावां, हेटा बिराजो। हाँ। अब आपणे को राजा विक्रमादित्य हेटा कने बैठा। बैठा और सा। गुमास्ता गियो जग भर पाणी रो हाथ में गिलास ले और राजा विक्रमादित्य ने पाणी पायो। पायो सा। अब 5-7 मिनट हीराचंद सेठ हाथ जोड़ के, दाता मैं अजे आपने ओळख्या कोनी। के हवे दाता हेटा, आप तो पहली बार ही मिलिया। हाँ, मिले ही पहली बार। हवे से तो आपरो गांव? के मारो गांव अठे को 20 एक माथे। तो अठे दाता करीब मजूरी मत करने आयो। तो मजूरी मत करने तो कने पुगरिया पहरने दिए नी, कुर्तियों कने पहरने दिए नी। हाँ। के हेटा हाची बात कह दूं, हूँ जात रो हूँ राजपूत, और इतना दिन पढ़े हो, माँ बाप गया परा दो ही हाथे। अब सेठ साहब कयो लो भाई मारो हिसाब करो। अब हिसाब करा के कने पै टका हा कोई। हाँ। अब आमने बिचा को पीछे राजा विक्रमादित्य के अठे बाजाई पी खिकर रे माय। हाँ। तो झूठ बोलणो काम आपणो ठई। भाई हूँ राजपूत पंवार और धंधे माथे आयो हूँ और धंधो ठयो कोनी, माथे हो गयो कर्ज घणो। ओ, विक्रमादित्य आपरो परिचय नहीं दियो। हवे दाता। हाँ, तो झूठ बोला। हवे सा, तो आप कयो हेठ बोलिया, तो आपणे थे ओ दुकान रो धंधो कर दो? के हाँ सा, दुकान रो धंधो हूँ करूँ परो। तो मारे मोटो भाई है, जके रे गुमास्ता है कोई नी, आप तो रह जाओ मारे, और ई बच्चे ने उठे मारे भाई ने उठे भेज दो। दे हूँ। आपको ठीक बात है सा, वो रह जाओ। अब हाथों हाथ राजा विक्रमादित्य उठे नौकर राख दिया और उण बच्चो जको 15 बर रो बच्चो बीने मेल दियो आपरे भाई री दुकान माथे। ठीक। अरे भाई, तू उण दुकान में जा परो, थारे बा दुकान देखोड़ी है। हाँ, मारे आदमी गुमास्ता आय गयो। आय गयो सा। हाँ, ठीक बात। अब वो बच्चा बिंगा चरे गयो है। उण टाइम में राजा विक्रमादित्य को हेटा एक मारे नेम है। बोलो सा, केड़ो नेम है? कि मारे एक तो दुकान रे धके मटकी भरणी हो जो पाणी री, कि हाँ। आप कहो सा मजदूर है। एक हूँ होऊं ला अठे ही मारे। हाँ। अबे मारे माचो बिस्तर मारे अठे ही, हाँ दाता मारे, आ बात मारी ये लागी। लागी ओ सा। माचो ने ए बिस्तर। तो दाता मारे टुकर बीजी दुकान धके आवणो चाहिए। अब हीराचंद सेठ बेचारे लड़को हो कोई नी, धके दासी राखोड़ी टुकर करण वास्ते। आप कहा भाई मारे दासी राखोड़ी तो टुकर थारे दुकान माथे जिमाई देवां। शाम सुबह थे को टाइम दुकान माथे जिमाई देवां। ठीक। हुआ तो भली बात। अब राजा विक्रमादित्य आप उठे रहे। यस। अब दाता तो रहा तो हेमान चौके तो हवायो देवे और भामी 2 आना कम देवे। हाँ। भामी 2 आना कम लेवे और हेमान तोले तो खुणची पर आप चीज हली जावे। ओ, बतो तोले। अबे तो पूरे गांव रे मां हाको फूट गयो। तो रोज री 5 रुपया री गिराकी होती, उठे 1500 री रोज री गिराकी हुवे। ओ, तेजी आयगी। पूरे गांव रो डेरो उठे ढूक गयो आप हेमान वास्ते। हाँ, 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 हाँ। तो हीराचंद सेठ मन में विचार कियो, आपणे भागधारी मिनख आयो, रोज री पहली 5 रुपया री गिराकी होती कोई, हमें 1000-1500 री हुवे गिराकी हुवे, एड़ो मिनख तो आप फ्री हाथ आवे कोई। ओ, तेजी आई सा, जोरदार। अब यां करते करते दाता 2 वर्ष बीत गया। हाँ सा। खटे दुकान माथे। अब 2 वर्ष बीत्या शनि बाबे पाछी दृष्टि दीवी कि भाई राजा विक्रमादित्य होरो है कि दोरो है। पाछो देखो। अबे देखो तो राजा विक्रमादित्य रे बीट दीवी तो राजा 51, 52, 53 तो रुपया गणे रोज रा। हाँ। और होवण ने माचो बिस्तर भी हकरान, खाणो दो टाइम बत्तों बत्तो जीमे। ओ, ठीक सा, भूख तो पेड़ी भूख तो होवे। अबे दाता आज विश्वास बिस्मत तो बाहर हुतो हो और शाम रा मनोरी फोड़े राजा बिरकमादित्य री। कुण फोड़े? शनि बाबा। हाँ सा। अब ऊगे आवे शुक्रवार। अब बिस्मत रे शाम रा मोटे भाई रे प्रावणा आया। आया सा। और पावणा आवती मोटे भाई हीराचंद सेठ रे फोन कियो। जदे फोन तो हा कोनी, दाता तार होतो। हाँ, तार करियो। अब दाता तार कियो, भाई प्रावणा आ गया, सुबह बाई ने देणी हीख। हाँ। और हीराचंद सेठ साहब बेगा पधारजो हो, के हवे सा, बेगो आय जाऊंला। अब दिन उगती शुक्रवार तो बाहर होतो, आप हेठा कहो, हेठाणी जी, भाई रा आवड़ा प्रावणा और थऊं हाली जी। अब हेठाणी कहो, आज माऊं तो कहूं तो काले जाने बाई हूं मिलन आई और थे बच्ची रे बेस ले जाओ, अन आज शुक्रवार हूं तो मारो कोई माथा गाबा धो। धो सा, मैं नी चालूं। ए यूं बातां बंद करया जिते हीराचंद सेठ रे आपरो एक राखोड़ी होती दासी बा आई री, बा दिन भर उठी काम करे। हाँ सा। अब आटी ने तो बा दासी आई और हेठाणी कहो, भाई ये फलाने पेटी रे मां एक बेस पड़्यो जको दे दे हेठां ने। एन दासी हकरो बेस हो जो हेठां ने पकड़ा दियो। अब वो बेस बीजो ले, अब हेठ रवाने होया। होया सा। आया आपणी दुकान माथे, आ दुकान माथे कहो, अरे भाई भीखू, के भाई रा आवड़ा प्रावणा, हूं तो जाऊं हथाई माथे, और बाई ने दई हीख जो तू हावळ चलाईजे हो, के हवे हेठां हो, की होच मत करजो। ठीक, चिंता मत करो। अब हेठ तो गया परा उठी ने, हाँ सा। और दासी आपरे टुकर बीजा हाक बीजो बनावणो पड़ा दियो। हाँ सा। जिते हेठाणी बोली, बाई एक आज बार है शुक्रवार, तो थोड़ो रोटी बीजी करे ने मारो पाणी चाढ़ दीजे देगड़े रे बाद, हूं हिनाळ हपड़ो करूं, मारे माथा बीजा धो। हाँ। के हवे हेठाणी जी, पाणी चाढ़ दूं। आ दासी टुकर बीजा, हाक बीजा हेंग बणा बणू, बिलोणा बीजा करे, हेंग ओडे हेटे मेले, अरे वो देगड़ो बण पाणी चाढ़ दियो है। अब 11 बजे री बगत हुई, अर बा दासी बोली, हेठाणी जी, 1 घंटो मने छुट्टी दिराओ। के केड़ी छुट्टी दां बाई? के आपरे जेठ री लड़की ने आज हीख दई, बीने मिलिया ने मने हुयो महीनो, हाँ। तो हूं 1 घंटे रे मां मिलन आय जाऊं। अब हेठाणी जी कहो, बाई भली जा परी, मारा भी तो छूट ही है, पण अपणे गुमास्ता है भीखू, जके रे रोटी जिमान पछे जा। हाँ, जिमा दे पहली। अबे से पहली ने जिमाई दे और पछे तू तर जा परी भली। इण कहो, खमा, ओ तो आज आपणे भीखू गुमास्ता नी और रोटी जिमे 1 बजे, जिते हूं तो दो बार जान आ जाऊं। ओहो। है, हूं तो जिते दो बार आऊं री। 11 बजे हाल। अबे अजे तो बजे 11 है, हाँ। आप 2 बजे, 1 बजे पहली जिमे है कोई। ठीक सा। तो बाई भली जा परी। अब आ तो आपणे को जाती रही। हेठाणी आपरे कपड़ा धोया, लेण देण किया, पाणी ऊनो होयो, आप मेल्यो पड़े लारे, जिते बड़े कोई गुदड़े बीजा धोया, जिते 2 बजे री बगत होगी। होई सा। और दासी आई कोई। ओहो। अब हेठाणी जागी तो 2 बजी। आ मन में विचार के, ओहो, 2 बजी है और भीखो है भूखो और बा आई कोनी आपणे दासी, तो आपां हेला करो तो रोटी अठान जीम ले। ले, सही बात है साहब। अब हेठाणी कमरे में बारे निकलती गळे में पहने होतो हार, और वो हार बारे काढ़ियो, हार बारे काढ़ परो खूंटी आवे ना बिलोणो करे जको। हाँ। ओडे रे कने होती खूंटी, उण खूंटी रे मां हार टांग दियो है। ओ हार टांग खूंटी रे मां हेठाणी दुकान माथे गई। अब दुकान माथे जान के, अरे भाई भीखू, आज मारे बा जको दासी राखोड़ी बा गई परी मारे जेठ रे उठे, अने भाई रे महू पीछे पीछे फिरीजे कोई नी, तो हूं थोड़ा मारा माथा गाबा धोऊं, तू भाई रे आपरो रोटी जीम ले। हाँ, घरे आजा। अबे राजा बिरकमादित को, हवे हेठाणी जी आऊं। ए दो गिराक निपटाई दूं, हूं मारी रोटी जीम, थे तो भली माथा गाबा भली धोवो। आप राजा बिरकमादित आपरे दो चार गिराक निपटाए, आडो बंद करे, ए दम दम ऊपर आंगण में आय गया सा। अब आंगण में आवती खंकारो कियो। अब खंकारो कियो उण टाइम हेठाणी बैठी माथो धोवती बोली पड़ो लारे। अरे कुण, भीखो है कुण है? के हवे सा। तो भाई रे ओडे ते टुकर पड़्या है, थू तार जीम परो पाछो बेगो जा, कोई गिराक खोटी होई। के हवे सा। हो। अबे तो आप ओडे तू रोटियां बीजी बारे काढ़ी और बीट पड़ी बी खूंटी रे माथे, खूंटी में हार पड़्यो टीरे। तो हाँ। कहवे के हार कम से कम नवलखियो हार। हाँ सा, नवलखियो हार। ओहो हो। होने रो हार हीरा पन्ना जड़ाव कियोड़ो। करियोड़ो सा। अब आपणे को राजा बिरकमादित टुकर बीजा बारे ले ओडो ढके, रोटी चूर और मुंडे में लियो मुरियो और खूंटी हार गिटनो पड़ाय दियो। दियो सा। तो कहवे बेड़ा पुटी रोटी खादी ने अणदीठी छोरी आई। अब ज्यां मुरियो लेवे ज्यां वो हार खूंटी गिटे। अब खूंटी तो काढणो गिटे, वो शनि बाबो गिटावे। हाँ, शनि बाबो कारमाई करे। अबे सा, अब यां करते करते आप हार आदम हल्लो गयो खूंटी रे मांय। आ राजा बिरकमादित ने पतो पड़्यो, ओहो, रोटी आपां जीमां ज्यूं हार खूंटी गिटे। पण आ छोरी आपणे माथे आई, पण अब रोटी ऐंठोड़ी तो को छोड़ीजे नी। आ रोटी जीमणी पड़ी। जीमणी पड़ी। अब ताळी माली पूरी रोटी जीम्या और वो हार खूंटी पूरो गिट गयो सा, गायब हो गयो। पूरो गायब हो गयो। अब राजा बिरकमादित चलू बीजो करे, मुंडो ताप खाई गयो और पाछा दुकान में जाता रिया। ठीक सा। अब हेठाणी माथो बीजो धोवे और मन में विचार कियो, भाई हार ही थोड़ो धोई दां। अब हेठाणी माथा गाबा धो धोवान आई हार रे कने, तक खूंटी में हार हो कोई नी सा। ए लो हार आपणे गुमास्ता ले गयो सा। अब हेठाणी तार कियो। अब तारकियो तो हामी जेठाणी जी बोलिया, बोलो बाई जी, कऊं को? के थारे देवर ने भेजो, जको बैठा होवे तो ऊभा होवे, ऊभा होवे तो रवानो होवे। हाँ, तुरंत रवानो। अरे तो ई बात के को तो खरी, के जेड़ी बात कोनी, हेठां ने भेजो जको बात करो। हाँ, वा बात है। अबे सा, अब हेठाणी सभा जरोड़ी हीराचंद सेठ रे भाई रे, अर हेलो कियो, हेठां थारे घेरे बुलावे। हुआ भाई हालो, ओ आपरे बीजो भजई ने पकड़ा दियो। अब हीराचंद सेठ अध घंटे 15 मिनट ठेठ पूग गया सा। अब पादरा मांय गया, अब मां जाणे हेलो कियो, हेठाणी तारकिया कियो, कई बात है? के हवन करो, केड़ो गुमास्ता थारे? के क्यां? ओ गुमास्ता आपणो हार ले गयो सा। अरे हेठाणी, ओ गुमास्ता हार ले जे जेड़ो है कोई नी। हाँ। आज बस दो या बेतुमार बीड़ी खराब करे कोई नी? नी करे सा। बीजी मन ठा कोनी, हार ही खूंटी रे मांय टांगड़ो तो, और हूं तो धोबी मारे माथो, और हार लेन गयो जका में कोई फर्क है कोई। ओ। हेठाणी पेटी हंभाळ, तिजोरी हंभाळ, गुदड़ हंभाळ के ना, ना, मारे हाथ मेल्यो है नी। हाँ, भाई ईमानदार है, हेठ जी तरफदारी करे। हेठां कहो आदमी ईमानदार के ना, ईमानदार भले ही हो, मारो हार लेगो जको फर्क है कोई। तो हैंग मां हंभाळे, मां होवे तो लादे, कईं लादे। हाँ, नहीं लादे सा। ए धणी धराणी दो ही दे दुकान रे माथे। अब दुकान में जा हेलो कियो, अरे भीखू, के हवे हेठां, तो हमें उवे नी, ऊंधो कुण बोलावे? सनी बाबू ही बोलावे। हाँ। अरे भीखू, हार लायो? के हवे हेठां, ओ हार लायो। हुआ भाई न्याल, के हवा तो भाई हार पाछो दे अठी। के हेठां हार मैं ले लियो और हार मारे हाथे उतर गयो। ओहो। हार हाथे उतर गयो और हूं आपरे करूं मजूरी। जदे थारा हार रा पया उतरे उण दन मने छुट्टी दे दीजो। अब हीराचंद सेठ के काला थारी हात पीढ़ी खपे, मारे नौकरी करे तो हार रा पया उतरे कोई नी। नहीं उतरे सा। भाई, थारे जगह हाथा जोड़िए ना हार थू दे रो। तो दाता हो थारे हेठां करणो वसो कर लो, हार मारे हाथे उतर गयो। गयो सा। अब उण टाइम रे मां हीराचंद सेठ और हेठाणी कऊं केवे, भीखा हार दे दे, मारे नगरी का दरबार है, जको चोरी करे जके ने चोरंगो किया करे। और मैं तने हाथ जोड़ का मारो हार दे को भाई हार हेठां हो मारे हाथ उतर जको थारे करनी वे बा करो। हाँ, करो, पुलिस में जाओ, कठी जाओ, की तो करो? जदे दाता पुलिस तो ही कोई नी, हाँ। जदे राजा दरबारी होता। होता सा। अब उण नगरी का दरबार हा, अब हेठ हेठाणी दो ही दरबार कने रवाना हो गया सा। अब धके दरबार तैयारी होता किले रे मांय और रामा सामा करे और कह्यो, ए दाता, अब खीमे आडा आवे, आवे सुतरा नैना भिया राम मुनण भाया महपति थारो मन जाणे गरी मेर। अब खीमे आडा आवे, आवे सुतरा नैना भिया राम। के मुनण भाया महपति थारो मन जाणे गरी मेर। बस। ए दाता, एक भीखे नांव रो राजपूत मारे गुमास्ता है, 2 बरस होया और इता पर तो दाता मारे बीड़ी बेतुमार उठाई कोई नी। और आज मारे आंगणे में रोटी जीमण गया, मारो हार लेन आ गया। हाँ। ए दाता, हार मारो पाछो दिरावो जनो। न्याव कराओ मारे। अबे मारे न्याव करो, मारो हार पाछो दिराओ। दरबार कह्यो, भाई हेठ साहब, हेठा बिराज जाओ, हूं मेरा दो नौकर भेजूं, हमार बुलाऊं। जाओ भाई, दो नौकरां आपणे हीराचंद सेठ गुमास्ता ने लेन आओ। लेन आओ भाई, पकड़न लाओ। अब हेठ हेठाणी तो उठे बैठ गया है। अब दरबार रा आदमी गया, जान पूछ्यो, भाई भीखो नाम कह रो है? के मारू ही है सा। हीराचंद सेठ नौकर आप ही हो? के हां सा, हूं ही हूं। तो हालो भाई, थाने दरबार बुलावे। हाँ। आप फट दरवाजो बंद कर, ताळो दे परो, चाबियां हाथ रे मांय ले लीवी और भीखो रवाना हो गयो सा। अध घंटे हूं 15 मिनट ठेठ किले पूग गया। अब बोली हीराचंद सेठ बैठा जका ने चाबी पकड़ लो, सेठ साहब, आ थारी चाबी दुकान री। हाँ। अब चाबी हूंप और जान दरबार कने हाजिर होया। अब दरबार पूछ्यो, कुण हो बा? के सा राजपूत हूं। कई नांव? के मारो नाम भीखो है सा। अने हार तो, ए केवे ने हार लियो? के तो दाता हार तो ले लियो, पण हार मारे हाथे उतर गयो। तो तीन बोली है, तीन बोली रे मां हार दे दियो, जद तो ठीक है, नी तो हूं चोरंगो करूंला। ए दाता, तो आपरो मनावी जा कराओ। अरे राजा पकड़वा दी तो हार, के हार हाथे उतर गयो सा। अरे हार, के हार हाथे उतर गयो। तीन बार बोलिया राजा पकड़वा, हार हुए तो दे, कम दे। हाँ, नहीं दे सके। अब राजा कहे, भाई जाओ, इन्हें चौंटे में ले जाए और चोरंगो कर दो। अब आपणे को चार आदमी पकड़े और राजा पकड़वा दी चौंटे में ले जाए और खुणिया होणा तो हाथ बाढ़ दिया, गोडे होणा पुग बाढ़ दिया सा। अबे नौकर आया पाछा, एड़ो मलम लेन गया, वो मलम माथे रगड़ते ही खून तो बंद हो गयो। अब गांव रा सती जती मिनख घणी होया करे, तो कोई मुंडे में टुकड़ो देवे तो जीमे, नहीं तो भली हरिओम करो। ओहो हो। अब राजा कहले, भई हेठां हमें जाओ थारे घेरे, अब मैं मारो हो जो काम कर दियो, बिने मैं चोरंगो कर दियो, अब थे थारो जाओ धंधो करो। अब हेठ हेठाणी तो गया परा आपरे घेरे और चोरंगियो बठे रह गयो, कम से कम केवे के 2 बरस। हाँ। तो कोई सती जती आवे तो टुकड़ो देवे। अब 2 बरस पूरा होया, उण नगरी रे मांय एक घांची होतो, जके रे दो होती घाणियां। अब बीने बिचारे कोई नौकर हाथ आयो कोनी। अब राजा विक्रमादित्य ने वो चोरंगियो ले गयो सा। अब चोरंगिये रे घाणी फेरे, इयां फेरते, फेरते, फेरते दाता 1.5 बरस भळे बीत्या है। हाँ सा। उणी नगरी रो जको दरबार हो नी, और दरबार एकन कंवारी बाई मैणी पाठी राख्या करे, और अठीने तो आप लोग को बरसात हुई रात रा, और राजा विक्रमादित्य राग करी। अब उण टाइम रे मां लड़की कह्यो सा पिताजी, मां जको ओ गीत गावे जको मारो पति है। अरे बेटा, कई ठा कोनी है। हाँ सा। अरे माँ भली कोनी हो, म्हारो पति जको गीत गावे जको मेरो पति है। हाँ सा। अब राजा फट आपरू बुलावे चौरंगियो, जान के दाता, ओ तो चौरंगियो है। के वा म्हारे चौरंगियो थी छो तो। अब भगवान के ब्राह्मण बीजा बुलावे, बाई ने दियो फेरो। अब बाई और प्रामण आधी रात है ने शनि बाबो आया। आया सा। आन हेलो कियो, राजा प्रकवादित, राजा प्रकवादित। के लड़की जान के दाता, अठे तो म्हारो पति चौरंगियो है। तो हाँ। ओ है जके नी बैठो कर। अब आपरे को बी लड़की बैठो कियो तो शनि बाबे आप हुई कृपा हुई। हुई सा। अब राजा प्रकवादित आओ, शनि बाबा राखे मंगल मोटो, शनि देव भांगे टोटो। शनीसा देव लगूं थारे पान, करो मेरे साय। ए शनि बाबा, अब म्हारे कृपा करिए ज्यूं कोई बीजे रे मत करो, जे करी तो कोई आपरो नाम लेला कोई नी लेला सा। के कला तैं मने हंगो छोटो बड़ा जरा तने तो दुख दियो हो। हाँ तो सा। हमें की बात कोनी, हारा वो हेठ आई रो। अब सेठ जा रोटी जीमजो तो हारी बार आई रो। तो दाता हूँ पछे ठाए की करो, अठे रवाना उठे म्हारो नाम लीजो, तो थाने एक 15 मिनट में हूँ पाछो उजीण छोड़ दूं। देऊंला। अब दिन उग्यो, वो हेठ आयो दौड़, राजा गया हाथे जीमण ने, उणी खूंटी कने गंदो ढाए, बाजोट मेल, जिमायो, खाणो खणायो और खूंटी वो हार बारे काढणो पड़्यो। कड़ियो सा। अब खूंटी हार बारे काढी, उण टाइम कह्यो, देखो दरबार साहब, उण दिन से मैं खूंटी रो आपने कह्यो हो तो थे कोई मानता के ना सा नी मानता, म्हारे कृपा हुई शनि बाबे री। बेड़ा पुटी रोटी खादी, अणदीठी छोरी आई। वाह सा वाह। अभी तो एक समय पाछा गया, राजा विक्रमादित्य आपरे ठाए हो गया। दाता री बात री, दाता रा मन भावत, बैरी मंगत पावणो अणचितो आवत। जय बोलो शनि बाबे की। जय सा। वाह सा वाह, भैराराम जी, जोरदार, बढ़िया हुंकार बात ठाई सा, धन्यवाद आपने।